तो संगवारी हो देख सकत हो भाई, वीडियो बनात बनात को ठुस ले दे दिस। इतना महकत पूरा, का बताओ। भाची के करतूत देखा हो, भाची के करतूत आय। भाची। चल, चल, चल। ये पी ले। अब दुकान के सूट ह चलही, ये दे, इही दुकान म सूट करबो। जेन खाही ना तेन खवा दे भाई एला। कापड़ा, कापड़ा था भाची। अरे, बंद कर यार। चल, चल, क्लिप ला काट। तो संगवारी, स्वागत है आज के नया ब्लॉग में। तो आज का वीडियो बनाबो भांची? आज दुकान वाला। दुकान वाला, एकर गल्ला के पैसा निकालहूँ, भांची मोला बिकट मारही। तो वीडियो ल देखत रहो, फुल मजा आही संगवारी। आज के लोकेशन है, यहाँ हमन वीडियो बनाबो। भांची अभी पढ़त है, अपन अपन कलाकारी ल दिखावत है, काय काय लिखत देख सकत हो, ABCD लिखत है। ए दे। चल, रेडी हो गए? ABCD लिखत है, अउ कुछ नहीं आय एला। ए दे। कैसे बनही ओला अपन आज के अपन मन ला दिखाबो आज के रील मा, ओला देख लूहू अपन। संगवारी देख सकत हो, अतना सारा पैसा मन भांजी के गल्ला के चोरा के लाएन, किसे भांजी? हाँ। ये ले। संगवारी, एकर पैसा ल चोराए हन हमन, चोरी करना गलत बात है। ये दुकान के हरे, हमन चोराए नहीं, कैसे भांची? हाँ। तो भांची ल आज हमन अतना सारा पैसा देखाबो, हाँ, ऐसे। चल, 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 कंटिन्यू, चल तो। ये लोकेशन हरे, इही मेरा आज के वीडियो बनही। आप सब लास्ट तक बने रहो। रेडी है। माइक चालू है ना? अउ ये भी, भांची भी रेडी है, मामा भी रेडी है। चल तोर करा, मजाक मत कर मामा, पढ़न दे। अरे मजाक नहीं करत, धरम भांची चल। हाँ तो चल ना मामा, मैं तो रेडी हूँ। हाँ, चल ना। ये चल, ठीक है, चल चालू करते हैं। पढ़ना है, ठीक है? चल। मनीषा कैमरामैन ला बतात हे कि ऐसे ऐसे करना है, कि के। ठीक है, चल भांची। भांची पढ़त हे। बस बंद। मनीषा अभी कैमरामैन बने रहिस, अब मनीष के पारी आगे है। अब सब देख सकत हव, ये दे मनीष, कुछ बोलना चाहत है? कुछ नहीं, अभी देखत रहो बिहाइंड the screen. अब ठीक है, हाँ चल चल चल, A B C D। A B C D। शुरू से पढ़बे, ठीक है? अच्छा अच्छा, शुरू से पढ़बे, ठीक है? हाँ, शुरू से पढ़ी। हाँ, शुरू से पढ़, चल। A B C D E F G H I J K। D। D ला D किथे ये ह। अरे, कहाँ पढ़ा, कहाँ पढ़ा था भांची? अरे, बंद कर यार। अरे, चल रे भांची, दुकान जाबो। का मजाक करथस मामा, मोला पढ़न दे। अरे, चल ना भांची, आज, अरे, फुल पैसा आज मोर करा। हाँ। चल ना तू। चल ना तो चल। के बने करके क्लिप ला देखत हे दे। इमन सब झूम गए हे। ये दे। ये करो। हमारे पहला क्लिप और मनीष के एंट्री देख सकत हो अपन। मनीष के अब एंट्री इधर से हो रहा है। सब, सब शांत रहो, ठीक है? चल चालू कर। D H I J K। चल ना भांची, दुकान जाबो। अरे का मजाक करथस मामा, मोला पढ़न दे। अरे चल ना भांची, बाद में मत बोलबे, मोर करा पैसा है आज। हाँ, चल दुकान जाबो। चल ना तो चल। बंद कर। अरे का मजाक मत कर मामा। मजाक मत कर मामा, मोला पढ़न दे। हाँ। चालू करो। चल, चल। अरे मजाक मत कर मामा, मोला पढ़न दे। ओहो, टोटकन दे। चल, चल, क्लिप ला काट। नान चने का हमर भांची है। टोटक जथे। टोटक जथे। चल, चालू करो। चल, चालू। अरे मजाक मत कर मामा, पढ़न पर। टोटक गे हमर भांची है। चल, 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 क्लिप काट। हमारी भांची हमार बोल टारे। नवा क्लिप लेबो। H I। अरे मजाक। हर टाइम भिखारी नहीं रहा भांची, आज मोर करा पैसा है, चल जाबो, ये दे। अरे हर टाइम मजाक नहीं करम भांची, मोर करा पैसा है, ये दे, चल जाबो। ऐसे बोले, ठीक है, चल तू ठीक है, पढ़ा दे। अरे वाह। बंद। तो हमर भांची के सूट ह अभी थोड़ा जल्दी होवत हे। हाँ, चल जाबो दुकान। बंद कर। चल, फिर से चालू कर। चल जाबो। अरे मैं तो तैयार हूँ, मामा, चल जाबो। अच्छा। तो संगवारी हो, यहाँ पास के सूट हो गए कंप्लीट। अब जाबो हमन दुकान। तो दुकान में देखथन भांची का का सामान लेथे। चल। पूरा दुकान ला मत लेवय। हमन वीडियो बनाबो, ये दे, ये दे भांची हवय। तो फोन ला तो मोला दे। अब दुकान के सूट ह चलही, ये दे, इही दुकान म सूट करबो। चल चालू कर, चल भांची। सुन तो भाई। हाँ भाई। मैं ह अभी दुकान के अंदर म हे, ये दे, ये दे ओकर संग ममा हे, एला अपन वीडियो में तो देखेच हो। चल। हाँ भाई। मनीष बन गे रिहिस अभी कैमरामैन। ये दे। हाँ भाई, बोला, ठीक है, रुक, माइक लगे। इमन माइक ला हमेशा भुला जाथे लगाए बर। रुक। चल रे, चालू कर। अरे, जेन खवा खाए ना, तेन खवा दे भाई, ये दे पैसा। बहुत पैसा है। चल क्रिस, रुक, रुक, चालू कर, रुक। जेन खाई ना, तेन खवा दे भाई, एला। भांची तीन ठा कुरकुरे खाही। चल, चालू कर। दे भाई, बंद कर। अब तो फिलहाल, अब ले लूँ। बंद कर। बंद। चल, बना रहा हूँ। गाड़ी की आवाज। चल, चल, चल। पहले तेरे को दे। चल, मैं चालू कर। अउ थोड़ी चाहिए भांची? अउ चाहिए? अरे, दिखा। सकत हे दे, अब मनीष ह पैसा चोरी करही। ए दे हमर नया कैमरामैन। अउ वो दे भांची, ये दे अभी पैसा हेरे के चालू करत हे। के करोड़ हे मालिक ओमा? 5 करोड़। 500। 500। देख सकत ह, प्रैक्टिस चलत हे। भांची तो पता चली, ओकर गल्ला ल चोरावत होती। बनाओ। अरे, फोड़बो अब एला। भाई सुन ना, चालू होते सार तो चिल्ला देबे करन, ठीक है? हाँ। चल रमन। का करबे संगवारी हो? चल। चालू हो गए। भांची तो पता चली ओकरे गल्ला ही की। चल जा, पीछे जा, चल, काटा को पकड़। समझा दो एला अच्छा से। का करत हे मेरे मामा भाई? चल रुक, रुक, शुरू से चल, ठीक है, चल चालू कर। भांची तो पता च नहीं ओकरे गल्ला हरे की। चल रुक, शुरू से। भांची तो पता च नहीं ओकरे गल्ला पैसा हरे की। चले करो, ओकरे गल्ला पैसा निकाला तो की। अरे कैसे नहीं निकलत दे मन। देख सकत हो मनीष भाई एक्टिंग बतावत भांची ला। का करत हे ममा रे? फिर यहाँ से आके ना देख, यहाँ से आके ना तहन तोर गल्ला ल देख के ना ऐसे रिएक्शन दे, ए पारा, ए पारा, ए पारा, ए पारा, ए पारा। रिएक्शन दे के चलना है। ए ले मामा, मोर काटा पेन में निकाल, ऐसे देना है। हाँ। ए मामा, काटा पेन में निकाल। हाँ, बस। अरे कैसे रेंगबे? एती देख, एती देख। अच्छा, तसी चल, जैसे चल। का करत हे मामा? जैसे चलता वैसे चल। का करत हे मामा रे? ऐसे जैसे। का करत हे मामा रे? हाँ। तेकर बाद जस्ट गल्ला ला ना ऊपर उठाऊं ना, तब ते गल्ला कोती देखबे, ठीक है? चल। हो गे, बता डरे पैसा भाई, पैसा मेरे के। चिल्लर दान। जय भगवान, माफ करबे।